Đây, để mình ghi cái tên biển dành cho bạn nhé. Đây, đây. Đây, để mình ghi cái tên biển dành cho bạn nhé. Đây, đây. अरुण नहीं चला जो चंद्रयान उतरे हो चंद्रयान दिखाओ हमें कितनी देर देखोगे एक मिनट देख कर चाहिए यार तो देखा सही मल्ले का तोड़ देख लेंगे तुम चलो भेजे तो बता जान पाऊंगी मैं।